तेरे तै एक बात बता दूं, और तो किमे ना ल्याई गैल तै, संस्कार तो बढ़िया ल्याई होगी। जिठाणी लागूं हूँ तेरी, उस ढाल इज्जत कदर कर लिया कर, समझ गई? हाँ तो मेरी बात सुन ले, जिसी बोलेगी उसी सुन भी लेगी। बुलांदे कोन्या, करम के कोन्या पीहर आले। बुलांदे कोन्या, तै सै करम की। मैं तो अपने घर जाऊंगी, बात या है। मन्ने बूझी कोनी थारे तै, जाऊं के ना जाऊं, मन्ने बताई है। कर दे खाली ना, देखी। तो नलके आए कोन्या। हैं? और नलके आए तो टाल कर दे, नलके आए तो गली में चले जा पानी खुला। फिर इब घेर में काम लागी रहूं, थोड़ा तो भाज के आऊं के, सुपने आऊं। भाज के क्यों आओ? तो सारा ही टैंकर गिरवा था, आधा मचा दिया था हमने। तो ये बात तो घर आला ने भी देखनी चाहिए, नलके और तो के इसमें पाइप कोन लगाई जा। तो पानी थोड़ा देख के बरतना चाहिए। ठीक। हाँ, मेरे तै ही दो सारी शिक्षा। तो किसने दूं? पड़ोसियां ने? किसने दूं? टैंकर तोड़ा पड़ा है, पड़ोसी थोड़ी बरता पानी। तो मैं एकली बरतूं इस घर में, और कोई ना बरता पानी। बरतन का जिक्र ना है, कोई नाटै बरतन ना, जिक्र उतना बरतो। नेक्स्ट जो खिंडा हो ना, उसका जिक्र आड़ै है। पानी का तने बेरा ना, आगा का ना मिला। राजस्थान में जाके देख ले, नहीं तो बेरा पाट जाता ना पानी का। क्यों सिर पर चढ़ रहे हो? या बात अपने घर क्यां ती कहो ना। मैं तो वो 24 घंटा काम लागी रहूं हूँ। ओ, बहुत कमेरी, तू बाहर की के? नलका देख लूं जब तो भरे दूं, और दाएं बाएं हो तो मेरे बस की बात कोन्या। इतनी सी बात कहनी थी, ठीक है, जाके ध्यान रख पानी का, देख के बरतांगे। साले 75 बात उल्टी बोल दूंगी, एक बात या नहीं बोली गई मुँह तै, फेर न्यू खराब है आदमी। जिस आदमी के सिर पर घर का सारा काम और जिम्मेदारी हो ना, उससे इतने कहने का मतलब ना बनता, समझ गए? हाँ, बहुत जवाबदारी। मैं तो खुद कदे शिकायत ना करती, 24 घंटे काम लागी रहूं। वा छोटनी, उसका जी करे तो वा काम करे, ना तो वा ना भी करे। उस तै जाके बूझांगे ना। जाके बूझांगे। अपनी मर्जी तै काम करे, सारा काम मेरे सिर पे है। वो तो दिखता भी होगा, कौन के काम करे है, कौन नहीं। सब ना अपना अपना दिख्या रहे, ठीक सै। धर ले, कर ले, तो खिंडा लेता हूँ। ना, ना, माननी सै उनको बात। आगे तो टाल कर दिया करूंगी, बाहर का करण की, उस नलका धोरे बैठी रहा करूंगी। पी ना गई सै के बे? आवटी बना रखी है, पी ना गई है चाह या। तो हमने तो किसी चाह बना लियो, आवटी लागै सै। पी के देख ले तो। मन्ना के तो के पी कोनी सै। के पीवै का? वो बनावे, बहुत बढ़िया चाह बनावे, नू ना कहा कर, बनावे भी कोनी की। तू देख ले पी के, बनाऊंगी क्यों ना रे? अच्छा। दो दो ले रखी। मैंने कहूँ थी, छोटी बहू का किमे आना सहना होगा, तो अच्छा खर्चा करना पड़ेगा आपां ने। उनका तो डोल कोन्या लागदा मन्ने अगल्या का तो। ना लागता, हम कर देंगे, म्हारे आटे करे। आड़ा आला तो कर दोगे, उनकी कहूँ हूँ मैं तो, वे भी तो किमे करके जावां खर्चा, ताकि म्हारी भी किमे उरे वैल्यू होवे। भाइयां में भी बोलण जोगे रह जावां हम, भाई ससुराड़ी करके गए बढ़िया काम। सबके ठाडे ब्योंत ना होया करे हैं, बराबर ना होंदे। जिसा अगल्यां का ब्योंत है, उसा वे कर देंगे। अर के कहो है, गाम में इज्जत होवे, इससे तो इज्जत खराब होवेगी म्हारी। और के तो अच्छी यूं कहा, वाह, वाह, वाह। अगल्यां की कड़ी, कड़ी तार ले अगल्यां की, जब हो जाएगी। ससुराड़ी है, इतना के छेड़ दिया सौ रुपये ला? अरे नु ए लग बड़ा ड्यूटी चाल पड़ा। हाँ। मैं खेत में जाके आऊँ। अरे तेरे तै कई बार कह ली है, पर टाइम देख लिया। हाँ भाई सुनो, खेती बाड़ी में किमे आनी जानी नहीं है, किमे तो इन्हें नौकरी लवा दे किते, 10-15 हजार मिल जाएंगे। तो अगला मन तो नौकरी में जमींदारा करूँगा। मिल के देख, ब्यातड़ सूरी की तरिया कर दिया जे ने। के बात बाबू, तुमने सारी न्यू क्यों लागे जा अक मैं काम ना करता, जमींदारी का थोड़ा काम ना होता। काम करणिया 5 बजे जा ले खेत में, 9 बजे तेरे पाछे का घाम नहीं लागता ना, जब ताईं तो उठता भी नहीं है। देख जेद, खेत आया गया जो और जेद हो है, बढ़िया ने माफ कर रिया है तो। बाबू, गेहूं घर ना लिए, तूड़ा घर ना लिया, आज तो न्यू वार होगी, रात ने आराम बरस्या था, इब देख आऊंगा उसने धरती ने, पड़वानी होगी तो पड़वा देंगे किसी ट्रैक्टर वाला ने पूछ के ने। 9 बजे तन कौन मिलेगा? के बात बाबू? दोपहरी में। तो इसने टोना थोड़ी है, घूम फिर के हम उल्टा खा के फिर सो जाए। हाँ, ये तो ना है। भाई, तू भी बापू की गल्ले लाग लिया। तो एक ही को 10-15 हजार की नौकरी देख, खेती ने मैं संभाल लूंगा, दूसरे का भरोसा है खेती। मजदूरी पर करवाना है, कुछ दाती को निकाल है शेर। ठीक। दाती घालण का दिख रहा है ना। कर दे बाबू। तेरे तो छोटा है यो। 5 मिनट कोन बैठा था इसका। उकड़ू बैठ के दिखा तू, 10 मिनट बैठ उकड़ू। बाबू, मैं उकड़ू भी बैठ जाऊंगा, परिवार हो, हमने खेत में डालने दे। 10 मिनट में ब्याह जाएगा। ले, यो काम तो हो गया। के बात बेबे, 10 घंटे हो गए तने इस छत पर चढ़ी ने। तो बिटोड़ा लगाया है, टेम तो लगेगा। फिर थोड़ी आराम तै तो बोल ले, सिर पे क्यां तै चढ़ रही है? मैं सिर पर ना चढ़ रही, तू ही आके बोली है। अर तन्नै बेरा काम करण जा रही, नीचे ही आऊंगी। तेरे तै एक बात बता दूं, और तो किमे ना ल्याई गैल तै, संस्कार तो बढ़िया ल्याई होगी, जिठानी लागूं तेरी, उस ढाल इज्जत कदर कर लिया कर, समझ गई? हाँ तो मेरी बात सुन ले, जिसी बोलेगी उसी सुन भी लेगी। जिठानी है तो राह सिर की है। अर तो बुआ मन्नै के तेरा लठ मार दिया, न्यू ए तो कही है, कितनी बार होगी ऊपर आई नै, आधे घंटे का काम था यो। तो तू कर ले, तन्नै बेरा पाटै फिर। के बात, आगे पीछे मैं लागी रहूं के थारे? अरे एक बात और बता दूं, सवेरे घेर का काम करण नै मैं जाऊं हूं, पाछे तै नलका हो ना, होद भर लिया कर। उरे इतने पीसे कोनी, ऊपर तै कोनी पड़े जो रोज रोज टैंकर गिरवाए जावेंगे। जितना काम मेरे तै बणै है ना, उतना मैं करण लाग रही हूँ। और तू लागे ना, बराबर मैं भी काम करया करूँ, बैठी ना रहंदी मैं ठाली। तो या मनमानी ना चाले, मैं घेर में काम करण जाऊं, उस टाइम मोमबत्ती बणाओ तू गैल तै, जब तेरे पर नलका ही नहीं भरया जांदा। झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े के कोनी होंदा, तेरे तै घणा काम करूं मैं। 12 बजे जाके सलटैं तेरे झाड़ू पोछे, कौन से तू 5 बजे कर ले है? तेरे ढाल ना ऊपर तले झाड़ू ना मारती, सफाई तै काम करूं, जिब टेम लागै है। इतनी भी सफाई तै ना करया कर, अक इस ढूंढ का ही नाश कर दे। लैण तै तो किमे रही, घर में रह, उसनै और बाहर के गेरया। तन्नै तो बस एक ए बात आवै है, किमे बात हो जाओ, के ल्याई थी, लाण तै रही। क्यों भी जीजी, के बात? क्यों? क्यों ना होगी या बात? तेरे घरक्यां नै मौका दे दिया या बात बोलण का, मेरी गलती थोड़ी है इसमें। हाँ। अरे एक बात बता, देवरानी जिठानी बरोबर नहीं होया करै, काम बरोबर का करै, खावै बरोबर का, पहरै ओढ़ै बरोबर का, तो के बात बेबे, अपणे पीहर तै भी बरोबर का ल्याओ। मेरे घरक्यां धोरै फालतू है के? तो मन्नै ना कही, तू लेके आ, तू भी न मत लेके आवै। रहण दे बस, इज्जत सै मेरै, सिर ऊंचा करके चालणा है मन्नै। मेरे घरक्यां नै या कह के भेजी थी, बेटी, तेरे कदे किसे चीज की कमी कोनी आण द्यांगे, तेरी सासू कदे तेरे पै आंगली भी नहीं टेकेगी, इसा काम करके राखांगे। वा ए बात अपणे घरक्यां तै भी कह, जद चालेगी तेरी या मनमानी अक अपणी मर्जी तै काम करूंगी। जिसा मेरे घरक्यां का ब्योंत है ना, उस तै घणा कर राख्या है, ठीक सै? अच्छा, बहुत तगड़ा ब्योंत फिर तो तेरे घरक्यां का, काम कर लिया कर आगे हो के। सारा गाम नै बेरा है, ठीक सै? जिब वो किमे नहीं कहंदा, घर के मन्नै किमे नहीं कहंदे, खुद मेरा धणी ना कहंदा, तेरे के जोर पड़ रहा है फिर? तेरा धणी क्यों कहेगा, उसका तो बढ़िया है, अटक रहा था जम्मा, रिश्ता होणा ही मुश्किल था। उसका तो न्यू है ठीक सै, दो टेम टूक पोण आली आगी, उसनै मतलब कोन्या। हाँ, पर ठीक सै। बरोबर नहीं तो मतलब रखेगी, सीर में रहेगी तो। मैं टेंशन लूंगी ना, मैं धणी की लूंगी, तेरी के औकात है मैं तेरी सुणूं? आ जा मुंह नै ठा के न, वो के मुंह मत काढ दे है। खाली हो रहा है कैंपर, न्यू नहीं भर के धर दे। हाँ, खाली हो रहा है, मन्नै बेरा है। थारी भाभी नै कह दो, वा भर देगी। के बात, तेरा हाड पाट रहा है, तू भर के धर देगी, के हो जाएगा? अच्छा, सारा काम मेरे बंध रहा है, मैं करी जाऊं, नौकरानी बणा दो इस घर की मन्नै। नौकरानी बनाने की कौन सी बात होगी? घर का काम तो कराया जाया करे, घर का काम बहुआं करया करे। हाँ, सारा काम मैं ही तो करूँ हूँ, एक घेर घेर का करा बस, उसमें मोल लेण नै हो रही है। फिर घेर का काम थोड़ा हो जाए, तू कराया कर डांगरां का, घर का भाभी कर लेगी। थाम में तो उसकी मेर आई जा है, कदे मेरे कानी बोलो भी हो के? इसमें मेर की कौन सी बात होगी? घर में बड्डी है वा तेरे तै। बात छोटी बड्डी की ना होया करे, काम तो बराबर करेंगी, अक उसमें भी मेर तेर करोगे? जे एक काम तू फालतू कर लेगी तो बिजली पड़ जाएगी के? हाँ पड़ जाएगी, इब ती पड़ी ना थी, अरे इब पड़ेगी। तमनै चाहिए घर में कलह, आई बात समझ में? हाँ मैं ही करूँ, वा भी, वा थोड़ी ना करे है। क्यां तै छोरे के सिर पर चढ़ रही सै, के हो रहा है? हैं? माँ, थाम नै के बेरा कोनी, बूझण लाग रही। के कोनी बेरा? के बेरा हो था माँ, वा दुरानी जिठानी वाली बात सै इनकी तै। लड़ाई होगी उसकी गैल, मेरी भाभी गैल। बस ये काम आ इसनै। माँ, गलती मेरी ना थी। और? मैं ऊपर बिटोड़ा लगाऊं थी और आके सिर पर चढ़ गई, बोली, "1 घंटा होगा तो यो कोनी लाग्या।" तो काम ए करण गई थी, घाम में खड़ा होण का मन्नै शौक ना है। ये ठीक है, थोड़ी तोली हाथ मार लिया करे, गलत कह दी। माँ, या बात थम उसनै भी कह सको हो। ये बात तो सारा करे, उसनै के कहूँ, वो कहण के लायक छोड़े कोनी। सही है। बात बता। थारे दोनों की आंख्यां पट्टी बंध रही है, जो काम करे वो दिखता कोनी। पट्टी बंध रही है बोल, ओडड़ आंख्यां पर म्हारै पट्टी बांध दी इसनै इब तै पहला। शर्म आ थोड़ी घणी, काम तै काम राख्या करे। मैं तो काम तै काम राखूं हूँ। हाँ। ठीक सै, दो बात मन्नै कहो ना, तो दो बात उसनै भी कहो, बरोबर की है वा। खा धड़ी पक्का, गेल कोन धरै तू। तो वा भी खांदी होगी, अक एकली मैं खाऊं हूँ? खांदी। तू घणी फालतू ना लड़ा, नू ना काम कर ले। सवेरे पहर के तळै उठै है और सांझ नै सोवै सब तै पाछै। टिकड़ा भी खांदी टाइम पे। घणी टेंशन ना लिया कर माँ, इनकी न्यू चाल लगी, दबका दिया कर। दबका कोनी, मैं कान पे धर दूंगी, आइंदा बोली तो मेरे स्यामी। धर दिए। देखी नहीं सी, ताकू सी। ले, टिफिन ले दे, बन गया होगा। टिफिन तो बन गया, मैं न्यू कहूँ थी, जाते मन्नै भी छोड़ दियो, मैं घर नै जाऊंगी 15-20 दिन। कित छोड़ दूँ तन्नै? गाम जाऊंगी, अपणा भाई आ जाएगा उड़ै। थोड़ी बहुत शर्म बरत लिया कर, ठीक है, गाम जाएंगी। शर्म किस बात की? के बात? तन्नै बेरा कोनी, बालक होण 2 महीने, 2 महीने में उसकै। तो मैं 2 महीने खातर कोन जा रही, 15-20 दिन खातर जाऊँ हूँ। तो काम कौन करेगा? उस पर तो बनता कोनी। उस पर तो कद्दे ना बनता, बालक के ब्याही आई उस्से दिन का पेट में है। इतनी स्याणी ना बण्या कर, कई बार बता रखी है, ठीक है? इतना बोलण की ना कही, माँ करेगी काम फिर। चल पड़ी ठा के बैग। के बात है? इब मैं काम के चक्कर में अपने घर नै जाणा भी छोड़ द्यूँ के? बहू हूँ मैं इस घर की, नौकर कोन्या जो मेरे जाए तो थारे घर का काम रुक जाएगा। तो के बात है, नौकर हों तेरे तो कौन कहवै था? तो आई बड़ के मेरे ऊपर ये बहाने क्यों लागे हैं? कदे थारी माँ के किमे हो जाए, कदे थारी भाण आ जा है, मैं तो फिर अपने घर तै रिश्ता ही तोड़ ल्यूँ, इसका मतलब। जिब तू ब्याह ना तेरे घर नै थी, के जाके ना तू तेल के कुएं खोदेगी? क्यों? थारी माँ में इतना बुढ़ापा आ गया, इब लग जा अपने पीर। कद? 2-3 साल में कद? 2-3 साल में बुलांदे कोन्या, करम के कोन्या पीर आले। हाँ, बुलांदे कोन्या, तै सै करम की। मैं तो अपने घर जाऊंगी, बात या है। मन्नै बूझी कोनी थारे तै, जाऊं कि ना जाऊं, मन्नै बताई है। हाँ, तो फिर कौन कह देता है? मैं भी तेरे तै बताने लग रहा हूँ, बूझता कोनी। के बताने लग रहे हो? अपना बैग ठाओ, सोच समझ के ठाइए। तो बताओ जब के ना, जब मैं थारे तै परमिशन लूंगी। जाऊंगी तो जाऊंगी, यो कोई बात कोन्या। तो जाओगी, दान जगह ना। 2 महीने हूँ ना जाऊं, फिर इसका बालक हो जाएगा छोटा, फिर या काम ना करेगी। बस चली जी आराम से। कदे? क्योंकि 1 महीना। 2 साल पाछे। 2 साल का कोनी टाइम, बालक हो जा फिर चली जी, ना बोल। तो इब्बे तो काम कर सके है, समझे? बिना मतलब का बेड रेस्ट दे रखा उसने। के बात, हाड़ पाट रहा है? काम तो बस की बात है ना। ना दूसरा का हाड़ पाटे है। अच्छा, काम तो आज लग करे है कोन्या जो करे है। कोई परेशान कर दिया कोई, देश की बहू करे है। साला जबान नू चाल रहा है। के बात है, थारले घर आली तो ना करती, ये देश में कोन्या आओगे? तू रहने दे, जाएगा ना अपना जो काम सो कर ले, किमे जरूरत कोनी। और बैग ठा के चाल, तुम सोच समझ जाइए। टिफिन ले दे, काम कहीं तो करया कोनी। गई थी के कमली और तो सत्संग में? ये सत्संग में गई तो थी। के उनका तो के तो सांग सै, मुंह देख देख तो वा टिक्के करे, सबका बुलावा ना दिवाया उसने। बेरा था मन्नै तो। म्हारे भी कोन दिवाया बेबे उसने। बेरा ना क्यां तै नाराज हो रही सै। और फिर के दे सै, किसे नै तो एक मुट्ठी दे दे, किसे नै दो मुट्ठी दे दे, प्रसाद देती है, वा तो बहुत कंजूस जीजी। बता फिर क्यां के सत्संग करवावै थी वा? ना, वो मेरी जिठानी नू कसी बड़ी बड़ी कटोरी बांटी सै। और चुंदड़ी। जीजी, म्हारे ताईं तो को कटोरी दी, तेरी जेठानी ताईं दी होंगी। मैं बताऊं, वो आप अपणियां नै दे सै। हाँ। या बात। अपना अपना कुणबा की आते दे सै। कुणबा की ताईं दी होंगी, म्हारे ताईं ना दी। फिर के हो गया? म्हारे के किमे होगा कोनी गा? तड़कै म्हारा भी कारज होगा किमे। तेरी भी बहू का बालक हो तू सर। हाँ। और तेरे? मेरा छुच्छक आया भाई बहुत तकड़ा, मेरे पोती हो रही सै। अच्छा। हाँ, मैं न्यू बताण आई हूँ, तम ना छुच्छक देखण आ जियो। आई के, के आया? धन का तोड़े कोन बेबे, म्हारी गुट्ठी के पापा की, और उसकी बहू के झुमके, और एक गाड़ी देगे छुच्छक में छोरी होण उनका तो बेबे। और हाँ, बिमला का, हाँ, भगवान ले भाई, छोरा छोरी तो किसने देखा, हुक्म में आ जाओ। जिसका करम में उसने मिलेगा। वे इतना बड़ा छुच्छक देगे हैं, छोरी होण में, छोरा होण में भी कोन देवे, देख ले। देणिया की नीत होणी चाहिए, छोरी के ऊपर तो पड़े है, छोरी भी तो उन्हें दर्दां तै पैदा हो सै। ए बेबे, आजकल तो देण लेण का तो कोई आगड़ा ए कोनी, और जे कोई ना दे सै ना, तो मांग के भी ले ली सै। ठीक कह संतरो, हमने तो किम्मे कोन मांग्या, अपनी मर्जी तै दे के गए हैं बेबे। सारी चीज नू आगत आगर नू पूछे थे, मौसी, किमे कमी हो तो और भी बता दे। फिर मैं बोली ना बेटा, यो कोन ना उड़दा घर में, के करांगे, इतना धन दे दिया, बता। बताऊं बेबे, रिश्तेदार देखे सै, जिसी चौखट हो सै ना, उसे किवाड़ चढ़ावै सै, अपना आप देवै सै बेबे, उनका हिसाब किताब हो ना, उस तै के मन के फालतू दें सै, आजकल तो खूब दें सै। ए बेबे, क्यों बोली हो रही सै? बिना किस्मत किम्मे कोनी, पाणी घुट भी कोनी। देणा लेणा तो दूर की बात सै। ले बात तो तेरी भी ठीक सै बेबे। हाँ। आई तो न्यू थी, शायद घड़ी भजन भुजन गावांगे, लागी चुगली करण आड़े। ए बाण, आदमी ठीक के कहूँ सै, दो लुगाई इकट्ठी हुई ने, अर बाण बहुआं की चुगली शुरू हुई ने, लेण देण का लुगाइयां लोभ होए सै। ठीक कह सै, लोभ भी साचा सै बेबे, इसमें तो बात आवेंगी अर चुगली लागेंगी, देड़िया ताई घर पर गया अगली का। चिंता ना करे, तेरा भी आ जाएगा छुच्छक। ओहो। माँ। हाँ। कई बार लगा आई? ए बेटी, कई बार के लगा आई, आंगनबाड़ी में बैठ गई घणी जणी, या बात, वा बात, उड़े आ गई ज्ञान तेरी आंटी। अरे ज्ञान को तो बहुत घणा धन आया सै बेबे। हाँ तो छुच्छक में। उसकी बहू तो मेरी बात होए है, बतावै थी। तन्नै तो मेरे आगे ना बताई, गाड़ी भी आई सै। फिर बताणा के होता माँ, जिसका हो वो तो देवेगा। देख कितनी बड़ाई करे थी लुगाई। बेरा ना म्हारे भी से भाग सै के जमा फूट गए मेरे तो। तेरे भागां का तन्नै बेरा कोन्या माँ, कदे बाहर तो हर भी आके कोन खड़े होवे, देंगे तन्नै छुच्छक में झाज। ठीक है बेटी, के सै भूखे नांग्यां का, वैसे परोले देंगे, सूट ऐसे वो मांगेड़े। बगाऊंगी मैं तो इब काला लिया है तो। इसके घर के जानबूझ के डूब रहे हैं ना। आजकल माँ बाप भी उत्ते भार करे हैं, नू जाणे म्हारी बेटी ने सासरे में कोई किमे कह ना दे। हाँ, बहुत घणा दे हैं, जमा गरीब तै गरीब भी देवे बावली। मन्ने तो ना बेरा माँ, मेरे छुच्छक में जितनी इसकी साड़ी और जितनी टूम आई थी ना, उतनी तो बराबर लूंगी, और जै ना दी तो जो मेरे गाम तै आई थी वे उल्टी दे देगी। ना बेटी, नू के उल्टी ले जा, दे उड़ी, दुरानी जिठानी सो। हाँ तो माँ, देवरानी जिठानी है जब्बे तो, जितनी बराबर किस्त दूंगी उतनी देण का हक बणा है कि नहीं? और इसने तो फालतू देणी चाहिए, जिठानी लागू हूँ इसकी। तो के बात होगी? इब इसका छुच्छक में ना होगी तो जब टाल हो जाएगी, छोरा ने ब्याह होगी जब ले लिए। ओहो, बाट ते देखे जाऊंगी तने। तू बदले इतना मैं चढ़ाए जाऊं इसका। ये दुरानी जिठानी के तो ये बदले हो सै। ठीक सै माँ, पहला तू ले ले, तू भर ले अपना बोबा। मन्ने तो कोनी आस, मन्ने तो तेरे पे आस है बस। तो ये बोर में नंगड़ा की गैल हो रही सै मेरा। फिर मैं मंगवा के दूंगी अपने घर तै ही इसका छुच्छक। मंगवा लिए ना, बराबर स्वाद दे आ जाएगा, दो दो जगह तो हुआ तो। हाँ। माँ बस के बूझेगी, मेरी सासू अर या प्रिया दोनों बात करे थी, वो तो मैंने सुन ली। के कहो थी? ये म्हारे पड़ोस में ना माँ, उसका ज्ञान आंटी कोनी के, हाँ। उनकी बहू का छुच्छक आया था और उनने गाड़ी दी है। हाँ बेटी, अपना के ब्योंत सै, और जिसा ब्योंत होगा ना, उसा करांगे, हलवाई थोड़ी ना कराऊंगी बेटी की। माँ, इनकी बात तै नू लागे है कि ट्रक भर के इन्हें सामान दे दो, अगली गाड़ी दे दो। ना बेटी, तन्ने के बेरा कोनी, अपना ब्योंत कोनी, और किसे की रीस ना आया करे बेटी। अपने तै भी ऊंचे ऊंचे सैं, इन तै भी ऊंचे ऊंचे सैं। अपना ब्योंत होगा ना, जितनी सोड़ हो उतने पैर पसारने चाहिए। अर माँ, प्रिया तो नू कह थी, जितना उसके छुच्छक में आया था ना, इतना बराबर लूंगी। बेटी, तू नू कर ले, उसका लेण की टाल कर दे, थोड़े दिन राख के ना, नू कह जीजी नया नुक्का नू धरया है, मैं तो को पहरूं ना, किसे बहाना बना के उसका दे दे उल्टा। माँ, क्यों मेरी बेइज्जती करान लाग रही तू? पहले ताने दे दे, मन्ने तो मारण ने हो रही है। हाँ, जब किमे ना आया ना, तो मन्ने तो वही बास देंगे। बेटी, इतना तेरा बाप का ब्योंत तो कोनी, पर मैं कोशिश करूंगी, बेटा हो कि बेटी हो, और तू चिंता ना करे। माँ, ये तो नू सोचे छोरा ही होगा, पर वाहे बात सै, देनिया तो भगवान है, छोरी दे, छोरा दे। देखूंगी बेटी, आधा किल्ला बेच दूंगी और के करूंगी। मैं तो नू सोचूं माँ, छोरी हो जा, कम तै कम इस खर्चे तै तो बच जावांगे। नहीं बेटी, मन्ने भी दोहता चाहिए, खर्चा लिकड़ जा, गेलड़िया का भी, रागलिया का भी। नू क्यों बोले सै तू? तो माँ और के कहूँ, दुखी होई तो नू कह सकूँ बस। ना बेटी, चिंता ना करे, आगे भगवान भली करेगा, जो होगा ना देखा जाएगा, तेरी किस्मत में होगा, मिल जाएगा। देखो माँ, मेरी तो किस्मत ही शुरू तै खराब है। ठीक सै जी, सारा सुन डाल, काम निपट गया, इब चालां। मौसी रोटी बनाने लाग रही है, दो दो रोटी खा जियो। ना, रोटी तो बेटा आगे ही खावांगे, इब ओड़ा मन भूख भी कोन लागे। कुतरे ने गेर दिए रोटी, ले जाइए गातण। थारे आड़े परोल, ये म्हारा आगा आवे ने पाछा आवे ने, के करें इनका? जी, नू कुकर बोलो सो, हमने तो म्हारा हिसाब तै। हम तो बेटा गरीब आदमी सां। ना मौसा। किमे गरीब कोनी, झोली कोनी पाट रही। माँ। हाँ, जिसने, चुप जा। जिसने इज्जत राखणी हो ना, गूठे लाके दे दे अपनी बेटी ने। हैं? म्हारी तो नाक कटवा दी, कौन मैं के बोलूं? अरे, चुप हो जा। क्यों हो जा चुप है? बेटा ब्याह रखा सै। देख ले चौधरी साहब, चुप हो जा। माँ, कम से कम शर्म तो कर ले। मेरे ताने मारा करती, वा बात ठीक थी, पर मेरे घर आए माँ बापू की बेइज्जती करने लगी तू। तेरी माँ की आँख कोनी खुल रही है, मिच री थी के इसकी? आगी उरे आ। जिसा सर काजल घाल के। माँ, जिसा ब्योंत था ना, उसा कर दिया। तो अरे माँ, नंबर तो माँ ने आना ही नहीं चाहिए। अरे आओ तो किमे ले आओ तो। तो जाई माँ एक बार। क्यों डट जा? जिसा ब्योंत था ना माँ, उसा घाल दिया इनने। झोली पाट रही है के? अगिन तो चला कर। बतेरी आना होगी, तने बोल दिया ना। मैं तो न्यू सोच रहा हूँ, रिश्तेदारां आगे क्यों जात ली तेरी, जबान चला रही। जात लेने का के मतलब होया? चुप हो जाई बस। चुप हो जा, बड़ा का ससुराल है तो आया, इतना तो देवा है। तो माँ, मेरा बाप सरकारी ना लाग रहा, ठीक सै, जो घर भर देगा। सरकारी तो मेरा बाप भी ना लाग रहा, मेरे माँ बाबू का इब तक मेरा ब्याह वाला कर्जा भी ना उतरा है, ब्योंत उनका भी ना था। तो मन्ने ना कही तू इतना लेका, समझ गई? मन्ने ठिठोरा मत ना दिखावे। अरे तो सिस्टम देखा जाए किमे घर का। सासरे आला की गर्दन ऊंची राखनी पड़े है, इतना तो तेरे माँ बापू ने भी बेरा होगा। छोटी है ना, मेरे माँ बापू तै छोटी बनकर रह ले, घणी जबान मत लड़ा। ये बात, तू सारे की माँ है क्यों रे? हाँ, मैं तो माँ लाग रही हूँ। चाल रही तेरी तर्रो। तेरी जबान कैंची ढाल चल रही, तू खुद देख ले पहले। इससे गलत ना भिड़ा मेरे कान देख, उरन। उरन तो बात करण जोगी सै कोनी, किस मुंह की देखे। उसका क्यों भिड़ा है? देखो जी, म्हारा इतना है ब्योंत था, ये भी पीसे बाएं दाएं तै ठाके जिद ये सूट ले आए सां। यो दिहाड़ी मजदूरी कर ले सै, तो किमे सांझ ना खा लिया सां, और बचा कुचा के ये करे सै जी कपड़े आला भी। अच्छा, यो भी म्हारे पछाण करा के जोड़ के ल्याई, टाल कर दे रिश्ता अच्छा। हम न्यू तो कह द्यां, कोई मर गया उनकै आए कोनी। माँ, बस कर, हद पार हो ली इब, किमे शर्म कर ले। शर्म कर राखी सै मन्नै तो, न्यू कर ठा के लतड़े इनकै गैल हो ले। ए, अपणे धूतू बरगे मुंह नै बंद कर लिया कर। तू कदे सोच रही हो मैं इनकी बेइज्जती कर रही हूँ, इनकी बेइज्जती ना, या मेरी बेइज्जती है। के बात श्याणा, थारे मुंह में दही जम रही के? थारी माँ इतनी इतनी बोलण लाग रही है, चुप कोनी करा सको इसनै? के बात सै, जब मैं चुप खड़ा हूँ तो तेरे तै चुप नहीं रहा जाता। तो मेरे माँ बाप हैं और अपणा घर ना रहे, इनकी बेइज्जती करण लाग रहा है आए की। तो ये मेरी माँ कोन्या के, जो कहण लाग रही है, सही कहण लाग रही है। सही के कह है? इन्हें ना दिखती, गांव में बेइज्जती होवै अक ना होती। हाँ, और किमे, थम सरकारी लाग रहे हो ना, इतनी बड़ी बड़ी बात मारण लाग रहे। सही मैं के मारण लाग रहा हूँ? तेरा पेट भरा है ना, तेरा जेद भरा है ना, चार टाइम खा तू। कितने चार टाइम खांदी, दो रोटी खाऊं, उसके भी लाले पड़ रहे थारे तो। हाँ। माँ, डट जा। देख बेटी। जबान। कहीं रोटी घाल दे, तू वहां पर खड़ी खड़ी तमाशा। सारा की रोटी, रास्ता देखो, परे जाओ अपणे। ना जेठ जी, चलो। मेरे माँ बापू घर में जाए खा लेंगे। हाँ, खा लेंगे। चल। ये तो धर लो जी, सुन। बेटा, ये तो सुन सामान राख ल्यो। ले जाओ रे, सुन। काकी, ले जाओ इननै, कम तै कम थम तो पहर ल्योगे ना, खामखा माँ गाल में फेंकेगी। माँ, ये छोड़ दे, ये मैं राख लूंगी। ठीक सै बेटी, हम जा, राम राम। चल माँ, के राम राम करे। कुल्हाड़ी ले जा, कड़े में मार इनकै। वो तो मार भी देंदी, थमें कोनी कह जाओगे। बेहूदी रांड, कितना कामिल बोल रहे हैं, या बहू है, कितनी कामिल बोल रहा है। अरे, तन्नै है अक्ल बोलण की? या बहू मेरी छाती छोल सै सारा दिन है। हाँ, वो रंडा कोनी घर में। काम ऐसे करा है तू? काम क्यों? बाहर घेर के हूँ। एक बात कहूँ माँ, 24 घंटे राग नहीं रखा बाहर घेर के हूँ। सारी हाण सिर पै चढ़ी रह तू। बाबू। सारा बेरा हमनै। माँ कै साची आग लाग रही है, और यो ही मौका था बोलण का। तू तो बढ़िया बोल रही मत, बता दी है। या तो बराबरी चाहो जमा, इसके घर के देखे तो वो चीज ये ले आओ सेम। क्यों ना चाहूँ? हवा तो घणी तो घणी इसमें तू भर रही है, पहले नहीं थी ऐसी। बहू नै नहीं कह देगा कि दोनों एक सी। तू चुप रह जा ना, तेरा मैं कट गेरा सा तोड़ दूंगा। तोड़ देगा। रहने दे बाबू। बोरी गिरवा जाके। चुप हो जा। हाँ। हरामखोर रांडे। ये बाबू भी नहीं, इतना जोर का चिल्लाओ, सिर की कति नस पाड़ दी। चिल्लाओ कोनी। पांदा बैठ जा माँ मेरे। कोई ना, बैठा रह। मन्नै तो पांद मिल जाएगी, वो बहुत सै। इन्हां ले तो मन्नै मन दिखा ही घर में को रहने दे तेरा बाप है। देखा कुकर टाडा था। ये मेरे बाबू की तो आदत खराब हो रही है। बेरा ना क्यां तै चिल्ला रहे इतना। के करके गए बित्ते? के आगे मेरे छोरे नै नुए मुंह धो दाए। के करके जाऊं थी? मैं तो न्यू बाट देखूं था, अक मोटरसाइकिल ले आऊंगे। इन्हें नहीं टूटी फूटी साइकिल भी दी, पैदल जाना पड़ा खेत में। और खेत में बरोटी बरोटी ढोण का काम आ जा यार। मम्मी, मेरा तो कति सिर पाटण नै हो रहा है। भाई, मेरी सुन ले बात, मैं तो ये बोर ब्याहूंगी तन्नै, तलाक दे बेटा, इस बन्नो ना इनका घर नै। लागत मन्नै भी न्यू है। बस। अक टपा दी इसनै, दे के ना तलाक। और ना तो पाणी पड़ेगी, एक तो इसकी तर तर जबान चाल है। ठीक है ना, म्हारा घर का कर देगी सत्यानाश तीन तेरा। उस बहू गेल नू पैज लगाए जा सै पडली गेल। जब इसनै न्यू बेरा मेरा पाछा ना आण ना खाण नै, कम तै कम इस जुबान नै तो चुप राख ले, पर ना। रख। या एक हाथ लांबी चाल रही इसकी। गई बीती सै, करया के है ये सीखे सै घर में। पढ़ा लिखा तो किसे नौकरी लाग जा रे। माँ, उसनै तो टपा दूंगा मैं, पर मेरे बाबू नै कौन संभालेगा? कदे मेरे हाड़ तोड़वा दे। इब्बी बाबू की टेंशन लिए जा के, अरे तू ऊंट का मान हो रहा सै, इब्बी बाबू की चिंता करे सै, उसनै बतावा कौन? लिकड़ के जा रहा किते, अरे इतनी देर में तो पैर मारा ही ना बाहर। ठीक सै, ले, इब्बे ले यो खेलता है। हाँ। मनीषा, मनीषा, देख लिकड़ती हो तो बाहर। हाँ, के बात होगी? बात क्या हुई थी? अपना बैग ठा ल्या, जो तेरी माँ सामान लाई थी ना, तेरे लत्ते लाई थी, न्यू का न्यू वही ठा ल्या, अर लेकर नु सामान नै, अर लिकड़ जा आड़े तै। के कहण लाग रहे हो थाम, मेरे समझ में ना आई किमे। समझ में तो तेरा सारी आ जाएगी। बात सुन ले कान खोल के नै, तेरी एक दिन भी ना रहने दूं इस घर में तन्नै भी। इसा मन्नै के कर दिया, जो तम मन्नै घर तै काढण लाग रहे हो? मन्नै न्यू बता दे, तन्नै करया के कोन्या? यो सब तेरी वजह तै तो हुआ है। मेरी वजह तै? और किसकी वजह तै हुआ है? जब तेरे घर के किमे लेण देण का ना बेरा, तो जरूरी था के छोरी का परथा करना? अपने घर राख लेंदे। मेरा छुच्छक ना आया तो इसका मतलब मन्नै घर नै भेज दोगे? घर नै ना भेजूं, ठा के बैग आड़े तै लेकर जा और तलाक के पेपर ओड़े पहुंच जाएंगे। तुम पागल तो ना होगे? ज्यादा जबान ना लड़ा मेरी गैल, ठा ले बैग नागां नै कने। पाछे मुड़ के ना देखे, चाल। चल। मन्ने छोरा तो दे दो। के करेगी छोरे का? मैं छोरा अपना पेट तो पाल लियो। छोरा। अरे के कर तू? हाँ, पाल लेंगे छोरा ने, चल। सही करण लाग रहा हूँ भाई मैं। ठीक है, बस कोना राखणी मैंने एक दिन भी। के बात है? तैं के करना है? पागल हाँ मैं? तू रहेगा? हम इतना ऊंचा क्यां तै बोल रहे हो? जब अगला चुप हो जा बोड़िया, जबान नहीं खोल देगी म्हारे आगे। तो घूंघट कर ले। ना, हम करांगे ही तो, इनके जरूरत है। और तू क्या कर रही है? मैं के कर रही, इसके लक्षण तो जिसे कर रहे हैं। और तेरे लक्षण के हैं? क्यों, मन्ने के कर दिया? क्यों? मैं तो घणा ए ल्याई थी धन, भर दिया थारा टाडा। अरे धन, जो जे धन से भर रहा है, बाहर निकल जा। तू निकल। क्यों निकल गया? ना। क्यों निकल जा? बापू। जबान खोल। छोरे का नाश करने लागी। नहीं है, के बात माँ? मेरा छोरा ना रखदा, तू रख ले इसने। नहीं है। बेशरम आदमी। पूरा तू, पूरा मैं बताऊंगा तने। ले आगी, के करेगा? ले मैं यो करूंगा, हैं? बाबू। अरे छोरे के घर का नाश करने लाग रही है, हैं? और यो छोरा ना किसे दीन का। बाबू, मन्ने के गलत कर दिया? चल तू भी। अरे तू किसे दीन का हो ना? नहीं माँ, तू भी जा दिखा फिर माँ। कित जागी माँ? बेटा जा बेटा, ना गैल तू भी जागी। हाँ, चली जागी। हाँ, जा। भाग सक, भाग। हमारा घर है। अरे माँ की क्या गलती है? अरे तू डर जाएगी के? पर ले पर। के बात है? इब अपने घर जाना पड़े जी, तू पावा है या कित जाएगी? कोना पांदा, चली जाएगी। हाँ, तो ठाओ बैग जा, तू भी जा रे, लेकर। ना जेठ जी, नू मत ना करो। दिले का 11 रिश्ते आले आए थे, पर निकाह होया मुश्किल आ। और तू फेर नाश कर रही का। अरे बेशरम लुगाई, अरे बस हुआ दे छोरे का। माँ बस आया करे। छुच्चक ना हो गया, महाभारत होगी ये। पूरा गांव का दे चीन है। हाँ, चाहिए है। तेरे तो ऐसा जी, इब्बे भी नहीं। बस बाबू, कोना जमा मेरे मार सके, सिर पर धर ले बहू बेटियां ने। बेशरम है तू, बेशरम। बाबू सही कहो, सारी गलती मेरी है। मन्ने माँ की सीख में नहीं आना चाहिए था, मन्ने अपना घर देख के चलना चाहिए था। या ब्याही मेरे आ रही है, माँ के नहीं। ले तो, ले जाइए ना, दोबारा ना दिख जाइए। मनीषा, गलती होगी मेरे ते भी। कटवा दूंगा तेरा ट्रैक्टर भी, ले जाइए ना। क्या मैं करण के नहीं है?